वो पद्दू। पद्दू, क्योंकि मेरी माँ ने सच में रियल में भूत देखे हुए, मैं उससे पहले किसी भी चीज ने कोन मान्या करती। और मेरी माँ गई डर, क्योंकि भूत प्रेत पहले देखी कोन थी ये चीजें, तो एकदम दिमाग में झटका लग। मन्ने निरे बाबे दिखे। तीन चार बाबे बाबे। फिर बस में दिखे निरे भूत से मन्ने। निरे भूत से दिखे। न्यू बोले, "ले मारांगे तन्ने, मारांगे।" मैं न्यू बोली, पाछे तो पकड़ी नहीं जी, मेरा दिल आ लिया। हाँ जी, राम राम जी सारयां ने। और वीडियो देखण तो आप आए गए हो और मन्ने उम्मीद है वीडियो देख के आपने मजा भी आया होगा। पर उससे पहला आपने वीडियो के नीचे एक सब्सक्राइब का बटन दिख रहा होगा, उस पे अपना प्यारा सा क्लिक करके अपने चैनल ने सब्सक्राइब कर लो और साथ में यो घंटी का बटन भी दबा दियो, ताकि आगे आने वाली सारी वीडियोज की अपडेट आपने सबसे पहला मिलती रहे। तो राम राम जी सारयां ने, स्वागत है आपका एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पर नए हो तो सब्सक्राइबर करियो, लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो। और चैनल पर नए तो चैनल ने सब्सक्राइबर करियो। कह दिया ये तो, चलो मेरे माने। और क्या कहना चाहोगी? और तो यही कहना चाहूँ भी म्हारा रिंकू तो इब उठी है। देख ले, 12, 11:30 हो रहे। और इस पर रोटी पुआवांगे, सब्जी बनवावांगे। मैं तो फिर सोऊंगी तो। सोएगी, हाँ, एक गुमड़ी लेकर गया है। होठ पर फुंसी। मन्ने नू लागे मेरे शीशा का पानी सूट कोनी हुंदा, मन्ने ओड़े तो एक टैंकर भर के ले आना पड़ेगा पानी का। पानी की बोतल भर लिया कर, जाए दिन रवा जाए बोतल। जाए बोतल, नहाण का भी तो लेना पड़ेगा बाल्टी। नहाण का एक टैंकी भर लिया। और एक टैंकर भर लिया। उरान दे फुंसी उभर आवे है। और ये मेरी माँ जावे है घिया लेण, घिया, तोरी, कद्दू, जो इसकी सब्जी खावे वो। वो पद्दू। हैं? वो पद्दू। पद्दू नहीं, फद्दू। फद्दू है। तो हमें फद्दू कोनी, हमें सब्जी कोनी खाते, हमें रायता खावांगे घिया का। और मैंने नारियल पानी पी लिया, ब्रश भी कर लिया मैंने। मैंने सवेरे आदत डाल ली कि मैं उठते सबसे पहले ब्रश करा करूँ। मन्ने अपने दांत खराब नहीं चाहिए, नहीं तो ढिंगा मस्ती भी कर लो, पर दांत जमा धोले काढ लूंगी फिर तो। इब उरे तो मैं अनार खांदी कोनी चल जाएगा, उरे तो मैंने जूस मंगा लिया, रियल जूस का डब्बा लिया है कल नुपी। और तो और भी देख लेंगे, बादाम, इस तरह काम चला लेंगे रियल जूस ते जी। फिर अनार ले आओगे तो फिर अनार खाने पड़ेगी भी, फिर दांता पर रगड़ा लगाना पड़ेगा घणा घणा। और ड्राई फ्रूट खा लो मैं अपने। इधर अपनी कमलेश मैडम जी अपने स्टाइल में रोटियां बनाते हैं। मेज पर बैठी पाऊँ तो। मेरी माँ की या कुर्सी कदे नहीं छूट सकती है। इसे पे बैठ के रोटी पोगी, ज्यादा भी पोगी। हाँ। क्या नहीं, मॉडर्न किचन सी बना दे, पता नहीं के अचार घाल नहीं बे माँ, इससे अच्छा अपनी पहले रसोई सही थी। रसोई सही थी। है नी? कोनी नी किमे काम। बैठे बैठे तो बोला खड़े ना, बैठी तो माँ भी चिंता ना करो। जगह तो भी टोली माँ ने। मेरी माँ भी घराने का करा, मेरे तो पैर लूत रहा, मैं कोन पाऊँ इस पर। वाह, मेरी माँ भी ओड़े जमा वो हो जाए, जब वो ना दिन, जब भी मसा पोगी नु राम की बाट देखी जागी, रुका तो चूल्हा ही पोलूं। हाँ, तेरी माँ तो जमाए कोन बंदी से गैस पे नहीं। जमाए कोन यार पसंद है। वो भी खड़े खड़े में तो कैद है कि रोटी पोनी है। क्योंकि रोटी खांदे उल्टी लागण हो गई। जिस दिन मेरा काचा सा जी हो जाकर, उसे दिन लिया करूँ, उल्टियां की दवाई को लिया करती। आज मन्ने पता मेरी लगेगी तो मैं पहले ले लूँ दवाई। ईब आप जिस तरह रिंकू का व्लॉग देखने रह रहे हो कंटिन्यू, और मैं भी इस साइड ते मैंने सोचा मखा व्लॉग बना लूं, तो मैं इब चाय चू पी के बैठा हूँ। कुछ फोन फाना पे लग रहा था और कुछ हुए थी। आज मैंने बाकी से जाना था, तो मैं सोच रहा था एक बार तो खुदे बग जाऊं, गल्ला रिंकू और तो उनते भी मिल आऊंगा। पर फिर मैंने सोचा, मतलब, हांसी के लोगा काम था, मैंने साइन वगैरह कराने थे किसी सिंगर पे। तो फिर मैंने सोचा, मखा चल मैं और चीजें देख लियूं। नुप्पी है उड़े, फ्री था वो, तो मखा नुप्पी ने भेज दियो। तो मैंने कागज नुप्पी लोए भेज दिए थे, और प्रिंट कढ़ाएगा ना उड़े, और वो साइन करवा लेगा। बाकी माँ और तमन्ना जो ही मैं उठ्या, तो आस उस और ने लेकर ना ये ड्राम भर दिया इनकी कणक का आज अपना। हमारे बेटा ने क्या निकाल करूँ? हाँ, मैं ले गया, मैं बेबे भी ले गई, तमन्ना, मैं, आशु। क्या भर दिया इतना? सही है, चल। जीत गए वे जंग थोड़े थोड़े यहाँ तो। यार, एक तो जीत गए, एक फिर एक खाली रह गया। एक में थोड़ी गली है, एक फिर बहू राजे कणक अपनी जगह है। सही, और ड्राम टेढ़ा हो रहा था, सीधा कर दिया। वो सीधा क्यों होता था? हाँ। ऊपर यार। पर तो एड्डी तगड़ी रही। हाँ, मैं को उड़ा लग गया। हाँ, 40-45 साल, 50 साल हो गए इतना खुराक खांदी ने, नुए गई वा बिरयानी पे। वो तो नुए गई। नुए गई। दशरथ ने नुए खड़ाई तेरे ते इतने बिदाम। और वो खड़ाई बिदाम मार दे। खड़ाई करदा। और? की? बिदाम। बिदाम भी खाया करदा, तरबूज, आम, सारा सौदा। मुर्गा मार्गा भी खाया करदी थोड़ी पहले। और वो खाया करदा। हाँ, तो वो अंडे तो खा लिया। तुम खाई करदी अंडे, और? हाँ, तो मैं तो वो देख कर वो उल्टी पड़ जाया करती। कै पैग मारे करदा रोज? मेरा नहीं भाई, पैग वो हाँ, तो दो मारा करदा, चार मारा करदा। वो तो मैंने क्या मेरा नहीं। तड़के चालू हो जाता, उनका सांझ तक चालू हो जाता, उनका 10 दिन तो पीवे नहीं, 10 दिन पी जाता। सही है। गाइस, चॉकलेट खा लो। तो अभी दिया भी आ गई स्कूल में से, मेल्ट हो रही थी यार, इसने मेल्ट होई आई चॉकलेटें खोल दी। आज दिया की मैडम ने क्या दिया दिया को? क्या दिया? वो काउंटिंग दे रखी थी, द्वारा लिखना था बीच में। नहीं, खाने का क्या दिया? खाने का? वो दिया। चॉकलेट। अच्छा, और मम्मा की शिकायत लगाई मैम आगे? ना। बता तो देती न्यू को, मैडम जी, मेरी मम्मा मेरे गुस्सा करे, होमवर्क करवाने दे। कोनी करया। कोनी करया? तो गाइस ने क्या कहना चाहो तुम? कुछ नहीं। कुछ तो कह दे। नहीं कहूंगी। क्यों? क्योंकि मेरा पसंद नहीं है। पसंद नहीं है? कौन पसंद नहीं है? कैमरा? फोन? कौन देखे फोन? ले फोन देख ले भी तो। हाँ, देखूंगी। देखूंगी। गाइस और मेरी बुआ, हम उठे उठे हैं। अभी मैं और दिया सो के उठे हैं भाई, और ईब दिया बिस्कुट खाण लग रही है। मैं नहाने की तैयारी कर लूँ, दिन में लाइट ना आंदी। खाऊंगी, हैं? हल्का। हल्का खाएगी? ये कैसा है, भारी? छोटा खाएगी? ले, छोटा तो मैं कर दूंगी बेटा। अरे बस, हुआ छोटा। मैं दिया धोरै लेट रही हूँ, या सोवै है तो इसने सुआण की कोशिश कर रही हूँ। दिया, गुड नाइट बोल दे गाइस ने। Good night guys. इस साइड बोल। Good night guys. Bye भाई। बाय। दिया तो सो रही है। और मैं, मेरी माँ तो नहा के आई, मैं अर कविता बैठे थे बस, भूतां की बात चला रहे थे हमें। बड़ी काली काली सी आगे बैठी जाए चमका जमा। तो भूतां की बात चला रहे थे हमें कि भूत देखे है कि नहीं। मन्ने रियल में भूत कोन देखे, सिर्फ सपना सपना में देखे। तन्ने? मन्ने भी कोन देखे। माँ तन्ने? मन्ने तो देखे नहीं। तो आज मैं आप तो नहीं, क्योंकि मेरी माँ ने सच में रियल में भूत देखे। हमें उससे पहले किसी भी चीज ने कोन माना करते, क्योंकि तक शादी कोनी हुई थी। आज तक 11 साल पहले की बात है, 2-4 महीने में आज तक, मतलब 11 साल पहले की बात है, जब उससे पहले हम बिल्कुल भी कोन माना करते भी ओपरी पराई, भूत प्रेत, कुछ भी चीजें। और उसके बाद भी वो एक भूचाल सा आया था हमारा, मतलब 11 साल पहले, 3-4 महीने हमारे इसे आए थे। उसके बाद भी ओके है बिल्कुल, और उससे पहले भी बिल्कुल ओके था। तो मेरी माँ आज तो हमने नू बताओगी कि मेरी माँ ने सच में रियल में भूत देख रखी है और सारी चीज वो है। नू क्या करन, जिसका लागा उसे ने बेरा पाटा है। तो म्हारा लग रही, मैं नू कोन कहती भी जमा विश्वास करो इन चीजां पे कि हाय होवे है ना, ये मेरी माँ भी कोन करती कि हाय सारा दिन पूछे पाछे। हाँ। नू नहीं, बस अपना धोक लगाओ और वो करो, बट हम नू कोन कहते कि ये चीज कोनी होंदी, किसी ने भी नू कोन कह सकते। हाँ भाई, वो फलाना फंड करे, उसको कुछ नहीं हो रहा। तो चीजें तो सारी है धरती पे, नू क्या करे, जिसका लागो उसे बेरा पाटा, तो म्हारे तो भुंडी लग रही है। बाकी म्हारे ओड़ा परिवार में किसी को होया आया तो कोनी। फिर जब माँ मतलब ये बात बताओ नी, जब मेरे भी जैसे, हाँ भाई, सब चीज हुआ है। बिल्कुल, मेरी माँ एक एक जो चीज बताओ नी, नू ना सोचियो भाई झूठ बोल्या कुछ भी, वहाँ मैं कसम खा के कहूँ कि सारी सच में रियलिटी है यार। जमा रियल बातें बताओगे ए टू जेड। और नू कह दे भाई होश में कोनी होंदी, अगर होश में नहीं होवा नी कोई भी, तो याद करो ये चीजें। हाँ, मतलब मैं ले जो कर होश में नहीं रहो, बोली हो रही है, जे होश में नहीं रवा नी तो चीजें याद करा करती, पर मेरी माँ का एक एक चीज याद है, के होया के नहीं। आज तो 11 साल पहले की बात है, चन्नू को मेरे पाछे मेरा ये दर्द लग रहा है, तो मेरे पाछे, मेरे पा 30 साल पाछे ये चीजें पूछ लिए तो भी मैं स्टेप बाय स्टेप हमने एक एक चीज करके बता दूंगी। तो आज आपने वो वाला किस्सा मैं सुनावांगे। और थोड़ा डरावना है, मैं तो डर रहा करूँ इस चीज ते, मतलब डर जाया करूँ, रोंगटे से खड़े हो जाया करूँ मैं, और या भी डर जाया करे। हाँ। और जीत ने भी मैं बहुत बार कहा करूँ कि मेरी माँ एक ऐसा किस्सा, मतलब म्हारे गैल इसी चीज घटना घटी हुई जो फिल्मां में नहीं देखा, अगर आप सावधान इंडिया या फलानी धिकड़ी, क्राइम पेट्रोल, इस टाइप की कहानी है मेरी माँ की। चाहे फिल्म वाले बेशक तो ले लो। आज सुनाओगे नहीं आपने, रिंकू पक्का रात में डरेगी। मैं कौन डर? याद ना करिए। ना, याद नहीं करती। कौन डर, ये तो कई दिन की बात है। हाँ। फिर कदे दिल पर ले माई सी। पर नू है, हमने रिपीट सुन ली नी, कई बार सुन ली। जब हमें इमोशनल से हो जाया करा, कुछ भी हो जाया करा नी, जो कर रात ने सोना कोनी हुंदा, हमने एक आधी बार इसा काम हो जाए, जागना हो तो हम मेरी माँ को किस्सा सुन लिया करा, जाग आए जाओ, क्योंकि इंटरेस्ट बना रहा उसमें। हाँ। तो इब म्हामे कैमरा सेट कर लिया और आपने फिर सारी चीजें बतावांगे। बतावांगे, ध्यान तै सुनियो। मेरी माँ राजी हो रही है आज तो। चलो, शुरू तो मैं ही कर दूं, थोड़ा बहुत बताऊं। आज तै 11 साल पहले मेरी माँ ज्यादा बीमार रहा थी, मोतीझारा, लिकाड़ा और जमा इसी इसी थी। तो मेरे मामू होर है बालाजी के पुजारी, तो मामू होर ने सोचा, भाई चलो इसने धोक मरवा ल्यां। कड़ै गए थे माँ? मेहंदीपुर। मेहंदीपुर गए थे, तो गेल्यां मेरी माँ भी गई थी। और मेहंदीपुर में आपने बेरा होगा भाई, मतलब भूत प्रेत ये वाली चीजें ज्यादा हो, तो ओड़े, हाँ, भीड़ भी ज्यादा हुआ है। तो ओड़े कुकरे कुकरे मतलब मामू होर का हाथ छूट गया, आरती उरती लेण गई थी मेरी माँ, और मेरी माँ गई डर, क्योंकि भूत प्रेत पहले देखी कोनी थी ये चीजें, तो एकदम दिमाग में झटका लग गया, दिल में झटका लग गया, भाई जो चीज इनके गैल हो रही है नी, या मेरे गैल भी होगी, बाल खुलवावेंगे या कुछ भी, मन्ने बेलां गेल्यां बांध देंगे, क्योंकि ओड़े तो ऐसा कुछ सिस्टम था। तो मेरी माँ गई डर। और मैं तो डर गई घणी है। ओड़े तो फिर उठ के मेरी माँ लिकड़ ली, ओड़े लिकड़ के के बण्या वो आपने बतावां, देखो। मैं चाली फिर, भीड़ थी ज्यादा, मैं चाली बैठ, और ना सारे बैठे थे, भीड़ थी ज्यादा। फिर तेरे मामा न्यू बोल्या, खड़ी हो ले आड़े तै। है कि मैं खड़ी होगी, खड़ी होके न्यू बोल्या के इब धोक धाक मार ले, धोक मार ली। वो धोक मारी का तो मन्ने बेरा अर बाकी तो मन्ने न्यू ए कोनी बेरा, तो कड़े तो चाली, कड़े तो लिकड़ी, कुकर लिकड़ी। है कि चाली, चाली मैं तो आएगी। तू, तेरी याद तो है सारी चीजें, हाँ। होश में तो थी तू। होश में तो थी, और तो उठी जिद का कोनी बेरा मन्ने। हाँ। न्यू जना न्यू तो माड़ा माड़ा तो बेरा, जना न्यू किसी ने बाहर उड़ै तै, हाँ, जना उड़ै तै हाथ हम लाके, आड़े का हाथ लाके जना न्यू ठाए दी मन्ने। इतना तो बेरा है मन्ने। फिर पाछे न्यू माड़ा माड़ा बेरा भी चाल्या गया। मतलब होश में भी थी, वो चीजें नू भी बेरा भी, हाँ, मैं इस दुनिया में हूँ। हाँ। और कुछ इसी चीजें दिखी जो औरां ने कोनी दिखे, सिर्फ मेरी माँ ने दिखी थी। मन्ने दिखे। हाँ, फिर ओड़े तै ओड़े तै लिकड़ ली, ओड़े तै लिकड़ के मैं पाई पाई चाल पड़ी, पाई पाई चाल के, अर एक भुंडी आला फेट गया मन्ने। उसमें तीन चार और बैठे। अर तो भुंडी आला न्यू बोल्या, मैं न्यू बोली, भाई, मन्ने बांदी कुई जाणा है। न्यू बोल्या के चाल पड़ांगे। मैं बैठ ली भुंडिये में। भुंडिये में बैठ्या पाछे मन्ने निरे बाबे दिखे। तीन चार बाबे, बाबे। भुंडिया में के बैर को? ना, भुंडिया का माई। हैं। भुंडिया में बाबे दिखे। एक तो एक जना न्यू बोल्या, बाबा, न्यू बोल्या, तन्ने इस बाबा गेल्यां जाणा है। सीट पे बैठा, उसका न्यू हाथ कर दिया। मैं न्यू बोली, ना, मैं तो इसका गेल्यां कोनी जाऊं। अर तो मैं उतर ली उसमें, तो मेरा हो गया बेईमाना। मन्ने बेरा भी थोड़ा थोड़ा, ना भी बेरा। मैं उतर ली तो न्यू बोल्या के, ना तन्ने उतरना कोनी, इस बाबा गेल्यां जाणा। मैं कहा, ना, मैं तो या उतरी, जना मेरा हाथ सा खेंच्या न्यू। मैं धक्का तै उतर ली। उतर के मैं तो फिर पाए चाल पड़ी, डर अरे, भुंडी आले ने दिखे थे बाबे? हाँ, भुंडी आले ने मन्ने के बेरा दिखे सैं के ना दिखे, मन्ने तो चल दिखे थे। हाँ, हाँ, हाँ। फिर ओड़े तै मैं तो उतर ली धक्का तै, मैं चाल पड़ी। ज्यूकर अपणा बाबा लालदास पै चालां, न्यू गाम तै बाहर लिकड़ ली। लिकड़ के बाहर तो फिर एक छोरा फेट्या मन्ने। नूपी बरगा था एक तो, और एक था जीत बरगा हा, और एक नूपी बरगा हा, दो बैठे मोटरसाइकिल पर, वो मन्ने फेट गए। फेट गए तो न्यू बोल्या, मखा भाई मोटरसाइकिल डाटिए, उसने डाट दिया। न्यू बोल्या, बोल बे। मखा भाई मेरा नंबर मिला दे घरां। मखा मेरे भाई और धोरै आ रही थी, उन धोरै तो मेरा नंबर कोनी, ना मेरे धोरै फोन। करूँ तो मैं खुई गई, उन तो वो तो मन्ने पांदे कोनी। और मेरा मखा घरां फोन मिला दे, बाळकां धोरै। न्यू बोल्या, बे बोल नंबर। मैं नंबर बोल्या, इब तो मेरा एक आधा अक्षर याद सै उस नंबर का, 11 साल की बात होगी, दाव मेरा याद कोनी, वो नंबर बता दिया मन्ने। नंबर बता दिया, उनने फोन ठा लिया, फोन ठाया रविता ने, अक बेरा नी रिंकू ने ठाया। ठाया तो मैं न्यू बोली, मखा, मैं तेरे मामा और तै लिखूं, और मखा कह दिए तेरे मामा टोह लेगा, मैं वो टोह लेगा। ना, तू न्यू बोली कि मैं तेरे मामा और तो हो ली न्यारी। हाँ, न्यारी। पर मैं उसमें बैठूं, हिसार आली रेल में बैठूं, मैं आऊं हूँ। हाँ, मैं आ लियूं थारे धोरै। हाँ। मखा ताम डरियो न, न्यू सोच ना करियो, अक मेरी माँ कोनी आवै। और तेरे मामा ने कह दिए, भाई, मैं ठीक हूँ, घर आण हाँ, घर आण लाग रही हूँ। ले, एक आधी बात मन्ने करा भूल भी रही होंगी। हाँ, हाँ, ठीक है। वे तुम्हारी याद है वाली, हाँ। हाँ। फिर उसने फोन ला ले कह के न्यू कह दिया। वो फिर फोन काट दिया। फिर वो न्यू बोल्या, बे तो कड़ै जाओगी? मखा भाई, मैं तो बांदी कुई जाऊंगी, मखा मन्ने तो राह कोनी पावै। वो छोरा जीत बरगा न्यू बोल्या, बोल्या, बे बांदी कुई तो पाछे छोड़ आई। मखा पाछे छोड़ आई? बोल्या, हाँ, पाछे छोड़ आई बांदी कुई तो। बोल्या, बे मोटरसाइकिल पर बैठ ले। वो भाग आले थे दो बाळक, वो उनने मन्ने मोटरसाइकिल पे बैठाए के बांदी कुई धोरै उल्टी ली आई। उल्टी ले आई, ज्यूकर आपां लुहारी अड्डे पै आ उतरां, न्यू ताए के, न्यू उतर गई। फिर न्यू बोल्या बे, फिर मैं न्यू बोली, मखा भाई, बोल्या इस बस में बैठावांगे बे तन्नै, बस बांधी कोई तारेगी, रोड़ै उतर लिए। मखा अच्छा भाई, मखा बस में बैठूं तो बस आला लेवेगा भाड़ा। मखा मेरे पै तो भाड़ा भी कोनी मखा। मैं तो पीसे भी कोनी ले रही ना मेरे पै। थोड़ी दूर तो मेरी माँ ने छोड़ना है मोटरसाइकिल पे जणू, फिर उनका वो था रोड़ी बजरिया का काम था, जणू छोड़ नी, न्यू बोल्या बेबे मेरा तो ट्रक जावे, मैं तन्नै उरे लग छोड़ूं, आगे तू इस बस में बैठ ले। फिर मैं न्यू बोली, मखा भाई ताम मन्नै छोड़ आओ, बोल्या बे मेरा रोड़ी का बजरी का ट्रैक्टर सै, बोल्या आगा आगा मोटरसाइकिल ला रहे हाँ। और पाछे पाछे रोड़ी बजरी है, तो बोल्या मैं इन घर बताणा है, रोड़ी गिरवाऊंगा। बोल्या लाइए 100 रुपये, और बोल्या उसमें बस में बिठाई दूंगा। और 100 रुपये भी दिए रै, गिलास जूस का भी प्याया। न्यू बोल्या बे जूस पी ले, चाय पियोगी? मखा ना भाई, चाय कोनी पीऊँ, मैं तो माँ जूस पीऊंगी, मेरा कालजा बळै है। है कि उन्नै जूस भी प्याया मेरे लग। वो 100 रुपये दे के मन्नै तो बस में बैठा दी। फिर बस में दिखे निरे भूत से मन्नै। निरे भूत से दिखे, एक जना खिड़की में चढ़ न्यू बोल्या, बोल्या नीचे उतर ले, तन्नै जाण कोनी द्यां। मैं न्यू बोली, मखा मैं तो नीचे कोनी उतरूं, माँ दिखा थापड़। इसा लागेगा मखा मुंह पर। है कि उल्टा है, वो उतर गया नीचे। वो उतर गया और सारे बस आले न्यू देखैं जणू इसमें के हो रहा है। न्यू बाबा बजरंग बली, बाबा बजरंग बली न्यू करूँ मैं। न्यू इतनी याद आवै जणू बाबा बजरंग बली नै याद करूँ। फिर ज्यूं बांधी कोई आई नी धोरै, ज्यूं मन्नै आगे माड़ा माड़ा न्यू कोनी सिस्टम सा, आके वा उसने बस नै कड़ै तारी, उस बस नै तार दी। फिर एक लेडीज सी फेटी, मखा ए उसका रेल का टेशन मखा कितनी दूर सै? न्यू बोली बे टेशन तो बोले आच्छी दूर पड़ै है। बोली सीधी सड़क बीजी तो टेशन पे जाओगी। मैं पाए पाए टेशन पा ली। पाए पाए टेशन पा ली तो ओड़ा मेरा लत्ता भी कोनी था तेरे सिर? ना, लत्ता तो था जी लग तो। आगा होगा लत्ता तो। हाँ, आगा उतरा। आगा उतरा था। मैं उसमें आ ली अड्डा पे, उस पे रेल स्टेशन पे। तो रेल स्टेशन पर मैं बस रेल न्यू पूछूं, हिसार आली रेल कड़ै जाओगी? और तो वो एक पुलिस आला था, न्यू मैं बोली, मखा भाई, हिसार नै रेल कड़ै जाओगी? उसने सोची, या न्यू ये पागल है, जणू तो के बतावेगा, बोले, या सड़क जाओगी, बोले, इस लाइन पर जाओगी। है कि इस लाइन पर जाओगी, मेरे बेईमाना सा हो गया, मन्नै मखा दाऊ कोनी बताया। मैं उल्टी ओड़ै बैठ गई। ओड़ै बैठ गई तो मन्नै फिर सारे न्यू दिखे, कोई तो काला और कोई पीला और कोई न्यू, जणू मन्नै उनके डले मारे हैं। वो न्यू बोले, तन्नै जाण कोनी द्यां। न्यू चौगरदे रेल कै बाहर कै फेरै और मन्नै डरावैं। अरे कुर्ता भी तेरा जब पाटा था नी? हाँ, झोली। कुर्ता तो पाछै पाटागा। हाँ, वो तो ओड़ै पाटागा जाके जड़ै लुक री थी। अच्छा, लुक री थी जड़ै, ठीक है, ठीक है, ठीक है। ओड़ै ज्यूकर मेरी माँ नै दिखे काले पीले, मतलब भूत दिखे, और औरां नै भी दिखे कोनी, मेरी माँ नै भूतां के डले लागे, जो पैसेंजर जो बैठे थे, रेल का स्टेशन पे ये रोड़े नहीं हो हैं, हाँ। बड़े बड़े, ये मारूं और मेरे जणे आच्छी दूर रह रहे, दूर दूर है, मेरे लोवै नहीं आवैं, बस जमा करड़ी हो रही, डले मारूं करड़ी हो के। फिर ओड़ै तै होगी, फिर दिन छिप गया। दिन छिप गया, रात सी होगी, तो मेरे न्यू डर रहा, मखा ये कती कड़ै जावै। ये तो तन्नै जगह ही कोई ना तो रेल बतावै कोई, और ना मखा तन्नै राह का बेरा। मैं ओड़ै तै लिकड़ के न्यू गेड़ा हा काट के रै न्यू जणे गाम कानी आ ली, न्यू गाल में बड़गी। गाल सी बड़ी न्यू लोग सूते दिखे, और मन्नै तो उनके धोरै कै लिकड़ के जणे खेतां में आगी। खेतां में आगी तो खेत में ओड़ै तो शुरू होगी जबरदस्त कहानी, ध्यान से सुन। किकर थी एक, और निरे हुए कैर कूर। ये न्यू ना जंगल सा था। जंगल सा था, ओड़ै तो बागड़ इलाका है भी, कैर जांडी किकर ये खड़ी। और रेल की लीक इतनी दूर जावै जो अपना यो रहा गेट। और मैं जणू आड़ै न्यू बैठी हूँ। बस न्यू आधा किला का फर्क में रेल जावै। रेल जावै तो मेरा न्यू डर हो रहा, कदे तन्नै रेल आला बैठा ले जे कोई। मैं तो दिखे ना इन्हें, है कि मैं तो कैर छां में बड़गी। उस बोजड़ा के नीचे बड़ी बड़ी अपने बैठी रही। बैठी रही रात, वो दिन लिकड़ आया। अगला दिन लिकड़ आया। हाँ, अगला दिन लिकड़ आया, रात तो काट दी उड़ै बैठी बैठी नै। और न्यू जणे सारे मंदिर दिखे मन्नै, बाबा का, लालदास का भी मंदिर दिखे। हाँ, जो हम बाबा धोक्या करां जणू इसका भी टाल बाजदी सुणे मेरी माँ नै, दादी को टाल बाजे, टाल बाजे उसकी बनभौरी आली की। हाँ। जणे वो बनभौरी आला न्यू कानी मंदिर दिखे, टाल बाजे, न्यू की न्यू मन्नै मूर्ति दिखे। और बाबा उजीरनाथ दिखे, और लालदास की जणे यो मंदिर दिखे। तो दिन लिकड़ आया। दिखदे दिखदे तो फिर एक कोतरी बोली सिर पर। कोतरी न्यू चक्कर काटै मेरे सिर पर। मैं न्यू बोली, कोतरी कोनी जावै के? मखा काग कहूँ मैं, मखा काग कोनी जावै के, के करके छोड़ा। और कोतरी अपना हरियाणा में कह दिया कर, भी बोले माड़ी होया करे। माड़ी होया करे, और मन्नै सुपना आ रहा इसा भूंडा। बस न्यू जणे सारे ही मर गए, न्यू उस तरह न्यू भूंडा भूंडा सुपना आ रहा। अर तो फिर वा कोतरी तो उड़ गई। के फिर कोतरी उड़ गई, दिन लिकड़ आया। फिर चार जणे न्यू खड़े इतनी दूर। रेल की पटड़ी पे। न्यू बोले, "ले मारांगे तन्ने, मारांगे।" मैं न्यू बोली, "मारोगे क्यों? मेरे गेल्या मंदिर बाबा का लालदास रहा, अर बाबा उजीरनाथ रहा, माता शेराली रही।" मखा वे तन्ने दिखे थे के? मन्ने दिखे थे मैं तो। अर ओड़े तो चिड़ी बंदा ही कोन था और। सवेरे का टाइम था। सवेरे का टाइम था, खेत थे। खेतां में कौन जावा था? वही मैं चार दिखे, दो लुगाई दिखे। जणे घास का भरोटा ले रही। चुगरदे, जणे बस न्यू मेरे गेल्या बोलै अर मन्ने गाळ भी देवैं माई। न्यू बोली, "तन्ने मारांगे।" मखा ना, मैं तो मरूं कोनी, मैं तो मेरे बाळकां में जाऊंगी। अच्छा, दूसरा दिन भी छिप गया। ओड़े? ओड़े ही उसकी करेत आले। दूसरा दिन छिप गया, रात होगी। रात होगी तो फिर मन्ने तिस लाग रही पाणी की। ना कोई ओड़े पाणी, ना कोई ओड़े भाई घर है। कि तीसरा दिन, दूसरा दिन फिर छिप गया, बैठी रही सारी रात, फिर काढ दी। फिर दिन लिकड़दा करदा सीजन 4-5 का टेम हो, जणु मन्ने न्यू आवाज आई, बोले, "आड़े तै तो चाल पड़े, अर तन्ने भाई और टोहण आवैं हैं, वह उनने दिखै कोनी गी आड़े बैठी।" हाँ, न्यू बोले, "आड़े तै चाल।" सवेरे 4 का टेम था, 3 का, मेरे धोरे के घड़ी थी। इतना और उसके उरे की बात बता दी, उरे भी म्हारे सारे रिश्तेदारियां में बैजड़ पड़ रही थी, मामू और न्यारे मेरे टोंदे हांडे। नूपी भी छोटा था, और आज तै 11 साल पहले मैं भी गई थी, जमा छोटी सी थी मैं, तो एकदम होई हुई। हाँ, एकदम होई। और रूम रूम खड़ा हम की बात सुन। हाँ। अच्छा, फिर और एक मिनट, एक मिनट। उरे रविता भी छोटी थी, तो हम तो थे बाळक बाळक, म्हारे कौन था, माँ ए दिख्या करदी हमारी थी। हाँ। उरे भी मतलब आदमी मरे जिसा दुख हो रहा था म्हारा, सारे परिवार आले। सारे भाजे हांडे। हाँ, सारे भाजे हांडे, नंबर टोंदे हांडे। कोई रेलां में टोवै, कोई बसां में टोवै, कोई फोटो तरावै। हाँ। और फोटो नहीं छपा दिए थे। अच्छा। हाँ, भाई, इसी इसी जनानी है, कड़े देखियो तो बताइयो। हाँ, हाँ, चला गया। अच्छा, वा रात होगी, अगला दिन 4 का टेम, 5 का, जिद मन्ने आवाज आई, अक खड़ी हो ले आड़े तै, तन्ने भाई और गाड़ी आवै चाले, तन्ने दिखै कोनी गी उन्ने, ओड़े जा ले रोड पे। तो मैं चाल पड़ी, रेल की लीके लीक चालूं, अर मन्ने दो तीन घर दिखे। टिब्बियां पर रेल ऊंची नीची, अर जणा मैं पकड़ के न्यू बो जड़े है ऊपर न चढ़ गई। उन घरां कानी मैं मरूं तिसाई। भूत का तो बेरा कोनी, तिसाई मरूं। हाँ, तिसाई मरूं। जिद फिर ऊपर न चढ़ी के मन्ने पैंडा में पाणी पी लिया। किसके? ओड़े इस घर में। ज्यूकर बारवाई आली का घर कोनी, इस तरह घर था। हाँ, हाँ। न्यू बारवाई पैंडी पे पैंडा धरया, ज्यूकर बाहर सारे लोग बाहर सूते, अर मैं तो उनका भीतर बागड़ में तो ज्यूकर खुले से घर। हाँ, खुले घेर हो सचू कर दे। हाँ। कान तो पावे ही कोनी। मैं सूते मैं उनकी पैंडी में पाणी पी के वो गिलास एक और गेल्या भर लिया, बेईमाना की मारी ने। ऊंची बोले थोड़ी, कदे मन्ने सुणदा हो। मखा फेर कोनी पावेगा तन्ने पाणी। हाँ। मन्ने एक गिलास भर के गेल्या ले लिया। हाँ। एक न्यूला पासे न्यू बारवाई सी जाके खेतां से मर झुंड में बड़गी, हाँ, बैठ गई। हाँ। अर एक लुगाई धार काढण आई, म्हैसियां की म्हैस बंध री। अर मैं झुंड में बैठी, गिलास लिया। गिलास लिया, झुंड में बैठी तो वा लुगाई धार काढ लेगी। वा दामण साली घाघरियां आली सी थी। वो धार काढ लेगी तो फिर मेरे न्यू होई, मखा इब थोड़ी सी चा बना देंगे नहीं तो तेरे तै पी लेगी। मखा ले पूछ तो लूं। है कि मैं उस वा बाल्टी तो, वा तो आगा घर में पाछा पाछा, तो वा डर गई। वा लुगाई न्यू बोली, "ए बाबा भूत, ए बाबा भूत।" ए मखा मैं भूत कोनी, मखा मैं जनानी हूँ, मेरे भाइयां तै खुईगी मखा। अर फोन फान मेरे धोरै सै कोनी, मखा मन्ने घर पांदा कोनी म्हारा। अर मखा मन्ने हिसार की रेल बताई दो, कड़ै लागेगी। है कि ना बाबू कोनी, ना भाई हमें कोनी बतावां, ना कोनी बतावां। तो एक तेरे नाना बरगा माणस, काला काला, अर वो न्यू बोल्या, बोल्या बे, रेल तो बोल्या हिसार की जाओगी, बोल्या टेशन पता, टेशन तो बहुत दूर सै। टेशन तो तू कितनी हाँ, घणी दूर जा ली, मन्ने कोनी बेरा कड़ै गई, कड़ै नहीं, ज्यूकर न्यू चली गई। चाल्या ही गई, जड़ै दाता ना कड़िया हिसारे की रेल पाई जी। तो वा रेल नहीं पावे। फिर वो न्यू बोल्या बे, मैं मेरी माता थोड़ी चा बना दे, बोल्या बे चा भी बनावांगे। वा लुगाई भीतर तै कोनी लिकड़ै डरती। न्यू सोचा जणा थारे कदे पाड़ ले रो रे। क्यों मेरे बाल खुले, लत्ता था ही कोनी। हाँ। और पैरां में ना चप्पल थी, बाल खिंड रहे। हाँ। ओड़े किसे कांगे थे। हाँ। न्यू खोल जब ओड़े बोझड़ा में बैठी ओड़े ओड़े रह गए, हाँ, लत्ता। ना ओड़े कोनी रहा, वो लत्ता पड़्या ओड़े जड़े डले मारे। डले मारे। हाँ, ओड़े पड़ लिया लत्ता तो ओड़े वो चिमड़ी मेरा। फिर न्यू बोल्या कि चा, फिर वो बोल्या, "भाई, चा बनाए दे।" छोरा जीत बरगा हा, जीत तो बड़ा छोटा ढाल का था, लांबा, थोड़ा नीचा। नूपी बरगा हा। नूपी बरगा हा। हाँ। था तो बड़ी उम्र में। तो वो न्यू बोल्या, फिर वो गिलास में चा घाल ल्याया। कि मेरे गिलास में चा घाल दी। मैं न्यू बोली, मखा, "भाई, यो गिलास तो थारा ही है।" मखा, "मैं कोनी लेऊं।" बोल्या, ना बाबू, हमें ना, ना भाई, हमें कोनी तेरा हाथ लावां गिलास पर। हमें तो डर गए। हाँ, डर गए वहाँ। तेरे में घाल हाँ, देंगे। तेरे में घाल देंगे। उनने मेरे में चा घाल दी, मैंने पी ली, इसी सुथरी चा बनाई। है कि मैं चाल पड़ी। मन्ने बोली, मखा एक लत्ता और दे दो, मन्ने, हाँ, मेरा सिर ढक्या जागा। मखा मेरे बाल खुले हैं। ना बोले, लत्ता कोन देवां। लत्ता बोल्या बिक जाई। हाँ, बोल्या बिक जाई, चाली थी। मेरा घर कोनी पांदा, मखा मैं सार जेल की सूं। न्यू बोल्या बे, उस पर या सीधी सड़क जाओगी, ये राह से दिखा गमी सी। बोल्या न्यू ना बिक जी, इतना आगे बताऊंगा कोई टेशन तो, बहुत दूर से। मैं चाली, कोई खेता में बाजरा काटे और कोई खेता में लाले आके से सिट्टी चुंडे, न्यू खेता में माणस और मेरे कान देखे और मैं चालूं, और वो गिलास है, मन्ने राह बतावे। वो गिलास मैंने लिया कोनी। चा पिया पाछे मैं जूठा का जूठा सुधा ही चा का और गल्ला ही ले लिया। वो गिलास न्यू जने बैटरी कौन सा सावा का चलावा, न्यू वो जने राह बतावे और मैं न्यू उस गिलास के सहारे चालूं, जने शक्ति सी आई। अरे उसमें तो छोरा घर में तो गल्ला भी तो लग गया। हाँ, गल्ला भी लग गया उस घर में तो साची। ज्यूकर मेरी माँ चाय पी के लिकड़ी नी। हाँ, हाँ। मेरे याद आवे कि वो बताओ थी मेरी माँ, चाय पी के लिकड़ी नी, वो छोरा गल्ला लग दिया। मेरी माँ के काना में थे कुंडल और गल में थी गंठी, या पहरी थी तबीजी सी। तबीजी सी। तो उसका चक्कर में लिकड़्या था वो भाई। तो मेरी माँ ने उसको मुड़ के ना एकदम नू आँख काढ़ के नरी सा थप्पड़ दिखा रही, दिखा है, हाँ। बाबे की शक्ति ले रही हूँ मैं, जैन तो मार दूंगी। तो बोले, छोरा तो जाओ और वो जाओ। हाँ, या बात तो मैं भूल गई थी। हाँ। हाँ, वो छोरा गल्ला भी लग गया, तो इसके बाले बूले काढ़ लाठी सी ले रहे हाथ में छोटी सी। और गल्ला, मैं न्यू देखूं, मेरे गल्ला आवे। मन्ने ना दिखा थप्पड़। इसा लागेगा माँ मुंह पर। कड़े गल्ला हो रहा मखा। वो बाले दिखा उसने जनी सोची जने या तो कोन थ्या है। मैं तो फिर चाल पड़ी। और वो गिलास नू, नू हाँ, मुड़े। नू आपे मुड़े गिलास। मुड़ा पे। हाँ, गमी सी थी, हाँ, हाँ। खेता ही गमी नहीं है। हाँ, हाँ, हाँ। न्यू डोले नाकेर गमी सी आवे। ऐ के न्यू कर दिया, वो फिर बाजार आ गया। बाजार आ गया तो ओड़े का मैं चक्कर काटूं, बस चाले, और ये जीपड़ी चाले। आड़े तो अपना तो गाड़ी है, उड़े ये पड़ जानी जीप सी, हाँ, जीप। और ऑटो चाले। मैंने बोली, वहाँ भाई, मन्ने सार की रेल, बस बता दो कड़े है। ऐ कि मेरे गल्ला कोई कोन बोले। जने तो बोली से, हाँ, बोल्या तो बोली से। और मेरे नहीं हो रही जने शक्ति, हनुमान की शक्ति ले रही हूँ, जने घणी शक्ति बढ़ रही मेरे में। ऐ के न्यू कर दिया, मैं उड़ा चक्कर काट कूट के, और न्यू सड़क कानी हो ली, जो न्यू सड़क बनाई थी, और उस पर घाघरे आली सी छाबड़ियां गल्ला रोड़े गेरे। सड़क बनन लगी। हाँ, सड़क बने, रोड़े गेरे, और माणस ईंट आंट सी बिछावे, तो मैं उन कानी हो ली न्यू। उन कानी हो ली तो ओड़े पानी, खेल, पानी की टूटी चाले। और मैं उस खेल का सारा मुंह धोया और पानी पिया टूटी में तै। और जिदे मैं उड़े बैठ गई, उसका न्यू कड़ ला के खेल का। उदन मेरी माँ ने पानी ढंग से नसीब हुआ था। उदन पाया था मैंने पानी, नहीं तो मेरे नहीं होती, जना पानी है कोनी। हाँ। पावा तने। फिर ओड़े मैंने पानी पिया, मुंह मां धोया, और मैं तो वो गिलास लेके ओड़े बैठ गई, जो कर न्यू कड़ ला ली न्यू। और तो मेरा मुंह तो न्यू, और तेरे मामू की गाड़ी आई ली, जना वो अरे छोरा। उसकी बात देखो, मतलब, हाँ, वो छोरा भागे वाला था बेचारा। हाँ। वो उसने तेरे मामा धोरा फोन करया, न्यू बोल्या भाई। सच्चे, हमने उरे ते जो सा फोन, मतलब, जो फोन आया था नी, वो नंबर ऐड करया, मामू और ते दिया, तो मामू उस छोरे ने सारी बात बताई, भाई, नू नू आई थी, मैंने जूस का गिलास पिया था, हाँ। मैं आधी दूर तो ले आया था, उसने आगे मैंने बस में बिठा दी थी, हाँ। बांदी कुई छोड़ी थी, तो मेरे मामू और सारे रिश्तेदारी मारी, हाँ। बांदी कुई पे जाके डटी थी, फोटो ले रही थी। हाँ। और जाके सारे ने पूछा, भाई, या जनानी है? हाँ। बोले, वे सारे ले, जनानी जरूर आज सवेरे की आ रही है, उरे धोरे, हाँ, किते पाओगी। उरे पाओगी। बिस्कुट फेंके, हमने बिस्कुट भी नहीं लिए, और उरे चौक पे को चक्कर काटन लग रही थी। हाँ। तो फिर मेरी माँ तो नू कड़ लाई बैठी थी खेल के, और मेरे मामा ने एक ना, फिर उस थोड़ा थोड़ा फोन करया रे, बांदी कुई आला धोरा है। हाँ, वो भी आगे पाया वो फिर। न्यू बोल्या, फिर तेरे मामा न्यू बोल्या, भाई बोल्या, तना कोई डरन की बात कोनी, जे मारी मर रही होगी नी, तो भी पाई जेगी नी, तो बोल्या तेरा और डर वो भी गया। हाँ भाई, जणू मैं भी फंसूंगा, वो डर गया भाई, मेरे कदे मन रपिए रापिए दिए, कदे मैं भी फंस जूं। ना, वो तो फिर डरया ही कोनी, इसमें तो भगवान ने बढ़ गया। हाँ, फिर मेरे मामा बोले, भाई, जे मरी तो भी मारी मरी, और जे हमने पाई तो भी तू डर ना, हमारा साथ दे। न्यू बोल्या, भाई, बांदी कुई तो दे, मैं टुआ दूंगा। हाँ। और बोल्या, बाकी तो देख, थारी किस्मत जानी है, बोल्या, तू आए जे। मैंने उनकी गाड़ी में वो बिठाया, कड़ ते बिठाया फोन फान करके। जिद उस चौक सब गए नी, अरे तो फिर मैं अपना कड़ ला बैठी थी। मेरा मुंह न्यू ना था, मैं पाछे ते आवा थे। तो पाछे मेरे ताऊ का छोरा ना न्यू पकड़ ली जाके न्यू। हाँ। न्यू बोल्या, ए, बोल्या, हाँ, वो कदे बाज ले। भाई, कदे बाज हाँ, बिना कदे बाज जे। पाछे तो पकड़ी नहीं जी, मेरा दिल आ लिया। उस टाइम मेरी माँ के दिक्कत हुई थी, हाँ, मतलब, फिर ज्यादा दिल फट गया था, क्यों ना तो 4 दिन हो गए थे रोटी खा रखी थी। हाँ, जो मेरी माँ के नहीं होगा, हाँ। किस्ती पकड़ ली। किसने पकड़ ली? आए, मखा ईब लग बच रही थी, किसने पकड़ ली? मेरी माँ ने ईब रुल गए मेरे बालक। हाँ। फिर ओड़े तो दिमाग में झटका लग गया ना, फिर मेरी माँ जणू पिछाणा थी कि कोई पिछाणा भी थी, कोई ना भी पिछाणा थी, बस फिर सारी दूर बहक दी आई। हाँ, फिर मन्ने गाड़ी में बैठा ली, फिर न्यू बोले के खाओगी? तो मखा मैं तो किमे कोन खाऊं, मन्ने तो माँ जूस पिया दे। फिर उन्हें गंडा का जूस पियाया ना, उसका अनार का। अनार का जूस पियाया और मेरा पेशाब में न्यू कोई जूस आवे। क्योंकि कुछ खाया पिया तो था कोनी। और गिलास भी दो पीगी, मरूं थी भूखी। मैं के फिर मखा ना मैं तो और किमे कोन खाऊं, ना चा पीऊं, मेरा तो माँ कालजा बड़ा, मन्ने तो वो जूस पिया दे। है कि मैं वा गाड़ी ला ली, फिर 2 घंटे, 2 दिन में पहुंची, 1.5 दिन में पहुंची आड़ा तेरे मामा का के। हाँ, हाँ। इतना पेशाब की हाजत होई नहीं तो निरा ए पेशाब आवे, निरा ए अनार आवे। अनार का जूस। अनार आवे, मेरे नहीं होगी तो और उस दिन फिर जुकर 3-4 दिन पाछे मेरी माँ घर आई थी तो हालत जमा खराब हो रही थी, जुकर बाल खुले, रेता राता भी गेर रखा था मेरी माँ ने, कोई गेड़ा कोई नहीं वो। और एक झोली भी पैट रही थी। तो या बात नहीं है भाई, सही देख, चाहे चीज सै सारी, और मन्ने खेंची भी थी उनने, अगर भूतां ने, अक तन्ने छोड़ां कोनी मेरा, मैं उन पर छुटाई भी हूँ। और न्यू कुर्ता पाट गया पाछे तै। जड़े मेरे गैल दिहाड़े बतेरे होए, फिर और जिस चीजां ने हमें मानना है, बाबा लाल दास, बाबा जीवनाथ, माता शेराली, सारी दिखी, सारी माँ का साथ दिया। तो उसके बाद हमने सोचा भी चीजें सारी है, हमारे भगवान भी है और ये भूत प्रेत। हाँ, जो घर आया पाछा मैंने ये बालक भी पहचान लिए थे सारे, और न्यू होगी तेरा घर आएगी। बस फिर पाछा मन्ने कोनी बेरा। जुकर 4-5 दिन मेरी माँ बीमार रही तो उस करके ना सेहत, मतलब तबीयत जमा ए बिगड़ गई थी। फिर उस टाइम तो 11 साल हो गए, आज तक मेरी माँ की दिमाग की दवाई चल रही है। कोई नहीं कोन कहा था बच जेगी। हाँ। उदन तो। मतलब जमा इसी जमा थी, आप देखो भी 3-4 दिन बिना खाना खाए नु रही है। हाँ, फिर घणा तो जब आनी माँ का एकदम न्यू किसी ने पकड़ झटका लग गया वो दिल में। और वो दिल का झटका इब लग भी मेरी माँ ने सह रहा, मतलब एक छोटी सी दवाई है दिल की, वा इब लग भी ले, जे नहीं ले नी 4-5 दिन तो सपने आण लग जे है, नींद कोनी आवे उस बिना। हाँ, उस बिना नींद कोनी आवे, ना भूख लागे। और टेंशन की बात होती तो जाड़ी तो भाई यो किस्सा था, देख, सारी धरती। तो इस चीज ने नू ना लाइयो कि वे झूठ है, सच में ये हमारे गैल सच्ची चीज बीत रही है। सच्ची बनी थी भाई मेरे गैल, तो देख मैं झूठ बोलूं कोनी। हाँ, फिर उसके बाद, हाँ, मेरी माँ एडमिट भी रही है, काफी दिन हॉस्पिटल में एडमिट रही, दिल की दिमाग की दवाई चली वे, नु कहा करे बिजली का झटका लाया करे मेरी माँ को, वो भी लाया, तो फिर काफी दिन में रिकवर हुई। हाँ। और जब जाके हमारे घर में सुख शांति। पड़े हैं भी, छोटे छोटे थे बालक, ना तो कोई वाई बात से सामणिया था और ना कोई घर में दिखा था। और जे नू कह दिया करे भी, "जाको राखे साइयां मार सके ना कोई", तो मेरी माँ म्हारे खातर लिख रखी थी। रखी थी यार, रखी थी। नहीं, कोई नहीं कोन कहा था बच जेगी। कोई भी कोन कहा था, मतलब कोई नहीं कोन कहा था पा जेगी। नहीं सोचेंगे बेरा नी कौन ले गया, क्योंकि उससे पहले मेरी माँ तो पहले भी कई सारे केस हमने इसे सुन लिए थे, भाई, आदमी के आदमी भी खूजे। न्यू भी लाले सोचे थे भाई, के सोचे थे दुनिया। बातें तो उरे चल रही थी भाई सारी, कोई नु को था पै जेगी, कोई नु को था कोनी पावे, ये है, वो है। जड़ा मतलब फिर ले गए नंबर, वो एक महीना सा हमारा घर में ही सा भूचाल आया था। हाँ। भगवान ने भी दिख रहा, इतने इतने बालक हैं। हाँ। पापा पहला, सामणिया कोन था। पापा तो पहला डेथ हो रही थी पापा की तो। पाछे बनी है सब चीज भाई, माँ तो भगवान ने फिर दया आएगी। इतने बालकां ने कौन पालेगा, माँ बिना तो कुछ कोनी। तो नू कह दे, नहीं, मेरी माँ म्हारे खातर मर के बची हुई है। हट के जन्म लिया, हट के जन्म, हट के जन्म, हट के जन्म लिया मैंने तो फिर। भगवान की दात ले, बालक भी कामयाब होगी। हाँ। और सारी चीज की मौज होगी। इसी सी मौज राम सबके देवा। तो बस यो ही था अपना छोटी सी वीडियो। मन्ने आवे है रोना ही भी, मैं थोड़ी देर रो लूंगी कैमरा बंद करके ना, क्योंकि रो तो लेगी, डरिए ना तू, रात लग जाए माँ, आए माँ लग जा। ना, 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 कोन डरूं। ये मेरी माँ का जोर की जप्फी पै गई ना, थोड़ी देर रोऊंगी मैं। और किसा लगे आज का व्लॉग, लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो, चैनल पर नए चैनल ने सब्सक्राइब करियो, लाइक करियो।